हो, हो, हो। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु संत सेवालाल भगवान की, स्वर्गवासी कल्याण भाऊ की, सब संतन की, बाल ब्रह्मचारी संत रामराव महाराज की, संत ईश्वर सिंह भगवान की, कैलासवासी वसंतराव नाईक की, माता पिता की, गुरु नागनाथ स्वामी महाराज की जय। ओ हो। आज आपणे स्वर्गवासी कल्याण धोंडीराम पवार येनुन जायेन आज 5 दन वेगे आणि ये बिडकीन तांडेर ऊपर मोठो दुःख पडगो। की अतरा हाई वय म्हणजे जायेर छेनी। मनख्यार जीवणे माई हाई वय मनख्या जाणू न। कोणीक लारेर पिढीर विचार करो जरा, ये हमारे ये बापू वनूर विचार करो। हाय वयस्थानी जीवन संभाळ मेलेच। आणि अतरा कमीर वयर माई ए प्रभु परमात्मा हनु का किदो की हमारे भाऊ, हमारे समधीराम, हमारे मोठे बंधुरो साळो, येनुरो स्वभाव म्हणजे अतिशय सुंदर। आणि कल्याण भाऊ आज ये घरे माईती चलेगो, तीन बेटा, एक बेटी, नात पोन गणगो सगा सेण हमारे एकुलता एक बेटीन जन्म दिनो आणि अर्धांगी जेन धर्मपत्नी कछ, ओर ऊपर मोठो संकट आवगो, संकट। कारण ओरे निमतेती आज आपणेन आवर्जून ये कुटुंब वेळीती बलावणो आयो। आणि आपण मंडळ वेळे माईती वेळ काढताणीन आज आपण वो भगवानेर प्रार्थना करायचा, हे प्रभु परमात्मा, तारे आंगणेर माई, तारे दरबारेर माई, तारे चरणेर माई एक कल्याण भाऊ नामेरो आत्मा आये छ, आत्मान सुख समाधान शांती द। ओर काई अधुरी अपुरी इच्छा लेंगुच पुण्य से घरेर माई जन्म द करताणी तारे नामेर भजन छ। की नाम कीर्तन साधन पै सोपे, जळतील पाप जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। जन्मो जन्मीरो पाप गळच करताणी भगवाने नामेर भजन करणू छ। वा, वा। ये आत्मान जर सुख मळच, हा, येज नामेती, येज नामेती। मळच। बाकी दुनियार माई कुणसे बी जगेर माई तम जर कधी सुख धुंडेन गे, संसार परिवारेर माई सुख छेनी। वा, वा। पण ए सुखे करता मनक्या धाटो हिंडच। वा, वा। करणा पण वेळे माईती वेळ काढताणीन, हा, बंगला तांडेर ऊपर, हा, असी देवे समान मूर्ती बेठी, ओनोरे दर्शने करता। वा, वा। की कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। वा, वा, वा। भरोसो छेनी ए जीवणेर करताणीन घर संसार परिवार थटान। छेनी, छेनी। सारी करताणीन। हाव। ये भगवाने नामेर भजन ले करता आपण डगरे हिंडासा। हाव। कारण वो हमारे कल्याण भाऊरे आत्मा सुख मळ, वो परिवारेन दुखे माईती बाहेर निकळे करता प्रभु परमात्मा शक्ती द, ताकद द। वा, वा। आणि ओरे निमतेती हमारे तांडेर ऊपर आए हुए ये वस्तीरे से नानक्या मोठे भाई बंध गणगो सगा सेण पै पामण आणि हमारे माता भेने काकी दादी वेळे माईती वेळ काढताणीन दुखेर माई सांत्वन करे, दुख में स्मरण करे, सुख में करे ना कोय, दुख में स्मरण होता दुख काय का होय। वा, वा, वा। करताणीन आपण वो भगवानेन प्रार्थना करेचा। वा। की ए तांडेर माई मसत काई लोक घर बेसन सांभळेणू, काई सोन सांभळेणू, हा, परंतु जेन खास जीवेर माई जीव अटकन पडोच, वो खरोज यातान बेटेच। वा, वा। ओनू करता ओनून हम धन्यवाद दाचा, धन्यवाद। कारण ए भगवान तोन प्रार्थना करेचा, हाक मारेचा, तारकन आय होय जे एक कल्याण नामेरो आत्मा छ, फूल छ तार पगे कनल। वा, वा। अन काई वरकंती जर जीवणेर माई काई जर चुकी वेगे हो तो ओन माफ कर दवे ना। छोटोसो आत्मा तारे चरणेन छ। हा। करताणीन के मावचा। हा। स्वर दिया सरस्वती रे, गुरु दिया हरे ज्ञान। वा भाई वा। जन्म दिया माता पिता रे, रक्षा करे भगवान। करताणीन गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हमार वदनज स्वर्गवासी ते दन हमार कल्याण भाऊ वदनज हमारो ये बंगला तांडेरे मंडळ ऊपर हम सुंदर गा लिदे। खरोज हमनेन समाधान वेगो। अतरा वय वेर बाद भी अतरा सुंदर गळेर माई गा लिदे, ओनूर बदल ओनूर भी हम आभार माना। आभार। करन के बाबाचा हात जोडूचू रे ईश्वर, आयो आत्मान सुख दे रे। हात जोडूचू रे ईश्वर, आयो आत्मान सुख दे। अरे भाई वाह। हात जोडूचू रे ईश्वर, आयो आत्मान सुख। अरे भाई। सच्चिदानंद स्वरूप छ रे तारो। ए निराकार साकारे मा भराताणी पूरो। ए चराचरेन समाळरो रे। अरे वा। ए भाई। ए भिया, हात जोडूचू रे ईश्वर, आयो आत्मा। अरे वा। करो प्रार्थना ईश्वर। हो, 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 ए प्रभु परमात्मा, खरायेवाळो, पोसेवाळो, समाळेवाळो, तारे ऊपर हमार गाडी छ। छ, छ, छ। छ कोनी? हा। तारे बिना कुण तारेवाळो छ? कुण छ? अरे हम कतरा भी वडाई करल्या, कराई साणपणो करल्या, हा। पिसा देलार माई, धन दौलतेर माई कतरा भी हम हुशारी करल्या। करल्या। पण तारे बिना, हा, हमारो काई चालेनी। काई चालेनी। करतन तूच छी, हा। समाळेवाळो, पोसेवाळो। हा। ये पवार कुटुंबे माईती जो पक्षी लेगो छी, हा। वोन सुख द करताणी प्रार्थना कररे छा। वा, वा। कोनी का? हा। करताणी ना, हा। कि सच्चिदानंद स्वरूप छ तारो, वा। निराकार साकारेम भरान उरो, तू दखारो कोनी। वा, वा, वा। अन तू जर दखातो तो आज रोजी कोई वन पिसा धेलाती, धन दौलतेती मोला लेते। पण वतरा तरी ठीक छ। पाणीन पडेवाळ। छ कोनी? हाव। कारण, हाव, आपणो समाज भारी मजबूर वे जाव छ। हा। कारण आपण समाज भारी लालची वे जाव छ। वा, वा, वा। छ कोनी? हा। परंतु लालचेर माई आपण फसाछा, हा। करताणी ईश्वर, हा। तारे कन फसे सरी कन फसाय सरी कोई वात छेनी। हा। सारी तारे हातेम छ। वा, वा। दोरी करताणी तू आडान पकड मेलो छी। हा। करन भगवान तारे चरणेर माई, वा, नतमस्तक वेताणी प्रार्थना कराछा, वा, कि हमारे कल्याण भाऊरे आत्मान जरासेक भी दुख मत वेद करन तारे नामेर भजन, तारे नामेरो भजन। करन ए भजनेन सांभळताणी हमारे ये सतीश भाऊ प्रल्हाद राठोड, बापूरे जमाई आणि एनोरे सामुती 50 रुपया देमाव, धन्यवाद। आणि प्रियासी संजय पवार, बापूरे पोती, एनोरे सामुती सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। शांताबाई काळूसिंग राठोड, ये हमारे भोजाई आणि हमारे स्वर्गवासी कैलासवासी कल्याण भाऊरे मोठी भेन, एनोरे वडीती 51 रुपया देमाव छ। आणि शीलाबाई गोरखनाथ राठोड, ये आज आवर्जून हमारे कार्यक्रम सांभळे करता आणि हमारे ये दुःखी परिवारेन कि हमारो काहीतरी हातभार लाग करताणी ना वेळे माईती वेळ काढताणी वो सुद्धा आता ये कार्यक्रमेन हजर छ। करताणी ये हमारे यूट्यूब चैनल चालक मालक हमारे सुभाष भाऊ आडे नानसीकर, बापू टीव्ही, एनोर वडीती भी 51 रुपया देमाव छ कि देवा धन्यवाद। आणि ओनो बरोबर हमारे, हा, एनोर वडीती 51 रुपया देमावच। आणि संजय कल्याण पवार, वा, वा। बापुरे नानक्या बेटा, येन जोडेती 21 रुपया देमावच। दे बदल आभार। कोनी का? हा। की हात जोडू छू रे ईश्वर। वा भाई, वा भाई, बोला। सुंदर स्वरूप छ रे तारो हरी। ए नानक्या मोठे माई कररो चाकरी। करो प्रार्थना ईश्वर। अरे भाई। धन्य धन्य रे मारे पै पामणेन। धन को सगा सेण माता भेनेन। कवी गोरखनाथ हात जोडा चावोर। हो, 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 हो। ए भजनेन सांभळताणी हमारे काळू भाऊ राठोड आणि विजय भाऊ पवार येन वडीती 51 51 रुपया देमाव, दे बदल आभार। कोनी का? की बाबा, प्रथम पूजू शारदा, दूजो गौरी गणेश। अरे भाई वाह। तीन पूजू रे माता पिता, चौथो गुरु देव। की कुणसे वातेन कार्य लागच, कारण घड, कारण लागच, कार्य घडच। करताणी ना हाई जो सोहळा छ, एरे माहिती सुख मळच आणि वो आत्मान सुख मळच की 13 दन ताणी आत्मा आतज रच करन शास्त्रेर प्रमाण छ, हम काई दिठे कोनी। हा। हनु शास्त्र करच न ओर पुरावेती हम काचा, हा। की बाबा, हा। ई आत्मा आतच, पण तम कोनी, तम कोचो दखाव, दखायनी का कारण आपणो शरीर जे छ, ई स्थूल छ। हा। स्थूल शरीरे माई सेन दखावच, पण वो सूक्ष्म छ। हा। वो सूक्ष्म आत्मा, ई सूक्ष्म रूप छ। हा। करताणी न ओन आपण देख सकानी, परंतु वो आत सेवा ते देखरो छ। वाह। आपण ओर बाबतीम काई बोल रे छा? हा। ओर वर्णन कर रे छा, ओर कीर्ति गा रे छा, ओर जीवनेर कथा गा रे छा। वाह। वो काई काम कार्य कीधो, हा। वो आपण केरे छा, हा। हाई वो सारी लखाय वाळो छ। करताणीन कार्य लागच, कारण लागच, कार्य घडच, कार्य घडच। मरावे परी कीर्ति रूपी उरावे। मनक्या मरन चल जाणो, परंतु कीर्ति छोडन जाणो, लोक ओन ओर वर्णन कर, ओन गाव। वाह। कारळेती कार्य घडाजो, भजन कराजो। कारळेती कार्य घडाजो, भजन कराजो। हो, कारणेती कार्य घडावजो, भजन करावो। कोनी का? ए कारणेती कार्य घडावजो, भजन करावो। ए रिधी सिधीरो मालक तारे हाते माये सदा। करता करे तारे तो भगवंता। साधु संतेन बलावजो, भजन हो, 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 हाई दुःख छ पवार कुटुंबेर ऊपर। हा। करताणी ना की साईक शास्त्र 18 पुराण चारी वेदेमा, वेद पुराणेम नाम गाव, वो भजनेना, वाह। आणि ओत केन बलावजो, वाह। वो साधु संतेन जेर विचार आछे छ। वाह। कोनी का? वो साधु संतेन महंतेन वनुन बलाताणीन आत शुद्ध वातावरण बणाय चाय, शांत वातावरण बणाय चाय। वाह, वाह, वाह। खराब गंधे लोकुन बलाताणीन वातावरण खराब करेर छेनी। छेनी। दारू पेवाळ, नशा करेवाळ, हा। वनुन आत पग मेले देर छेनी। हा। कारण आत्मान सुख मळी चाय, सुख मळी। वनुन अजिबात माफ करेर छेनी। तमार ऊपर जर काई संकट, काई जर त्रास आवगो तो तम आधी रात बलाओ। ओन सरळ करेर पावर हमार कन छ। काई का के दुखेर माई फायदा उठायवाळ घणे लोक रच। वाह, वाह, वाह। कोनी के? कारण घरेवाळे दुख रच। हा। आणि वो दुखेर फायदा इतर लोक लच। हा। ओनून स्वतःर घरेर कार्यक्रम रेतो, वत काई मस्ती करतो आयेनी, परंतु असे कार्यक्रमेम साळपणो करच। ओरे करता वसे लोकून मत बलावजो आणि कार्य घडावजो, कार्य घडावजो। गाराळेती कार्य घडावजो, भजन करावजो। करता करविता रे तो भगवंता। अरे हातेरे माई तारी सता। हरी नामेर गुण गावजो। हो, हो, हो। का की अवाल हमारे जवाहरलाल महाराज के दिने, ये जीवनेर काई भरोसो छेनी हो। काई छेनी महाराज। काई खरो छेनी, आपण परबातीती जे कामेन निकळाछा, होटो दरबारे मा है, काई केतु आयेनी। कोनी का? आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे पहरे जंजीर। वाह, वाह। ए काळेर दबड़ा माहिती कोई कोनी बचे छ, करन तम हम आपण भी एक न एक दन जाणो छ। वाह, वाह। करन के मावचा, धुळेरो पुतळा छ, धुळेम जावच, करे जयाचे काम नाम रे जावच, करे जयाचे काम नाम रे जावच। धुळेरो पुतळा छ। अरे वा। सप्तधातुरो बडो कोट, नाक कान वाजी डोळा। सप्तधातुरो बडो कोट, नाक कान वाजी डोळा। ए आछे दन आये करेच, मत करेच चाळा। आज वाग जायेच, करे जयाचे काम। हो, हो, हो। वाह, वाह, धन्यवाद। ये हमारो मंडळ, ये हमारो ढोलकी वाद्यक, शाहीनाथ भाऊ दलसिंग राठोड, गाडीवाट तांडा, हल्ली मुक्काम औरंगाबाद। ये हमारो मदन भाऊ, ये तो सेर परिचित छ। छ कोनी? खूबच परिचित, वो तो परिचय वापस मत का। हा, ओनो बरोबर हमारे नानसीकर महाराज, ये भी सुंदर गावच। अन माहूर गढीती आयो हमारो हरिभक्त परायण रोहिदास महाराज, वाह, वाह। ओनो बरोबर हमारो जुनो भजन करी। अन म घणो विनंती करू छु, पण वो काई मानेनी। भजन सांभळे साई मरूनी। करताणीन आवर्जून वेळे माहिती वेळ काढताणीन हमारो रामभाऊ भिया, वो सुद्धा कार्यक्रमेन हजर। आणि ओनो बरोबर हरिभक्त परायण हमारो जवाहरलाल महाराज। मनक्याती मनक्या जडाई चाय। मनक्याती मनक्या दूर न वेई चाय। कारण आपणे समाजेम आजकाल मंडळ टकाणो कठीण वेगो छ। छ कोनी? कारण जतरा मनक्या एकठा बणे, वतरा अच्छे विचार मळे। कोनी का? पण लोक काई करच? जरा जरा करता फुटाफाट करच। ऊ पद्धत न चाय, मनक्याती मनक्या जडाई चाय। कोनी का? कारण धुळेरो पुतळा छ, धुळेम जावच। तम क्यो वाकत धूड छ। छ कोनी? कारण ई आवच, ई धुळेम जावच, राखच वच नी। किंवा बुर नाके तो धुडच वच। जिस टाइमेन याडीरे गर्भेर माई दी आंगळेर गर्भ पुशीर माई हाई पुतळा वच हाई। जे आज आपण थाटमाटेत उभे छा नी। आज शास्त्रज्ञान आंगा अतरा चलेगो छ, पण वो शास्त्रज्ञान हाई को की तम कुणसो भी इंजेक्शन मारो आणि नाकेर जाग कान जोड दो। कुणसो इंजेक्शन मारो, ये हातेर जाग पग मोट जोड दो। वो भगवान परमात्मारे ओर हातेर खेळ छ हो बाबा। ओर मुंडा केरी काई चालेनी। करताणीन आज हमारो कल्याण भिया, ये गरेर माई वो काई न कमान चलेगो, काई न करन चलेगो। छ कोनी? कारण हम नानक्यास नानक्यास वेत्ते जनाती ओन ओळखा छा। कतराई भी रिशेर माई जर आयो, तो मारकन आताणीन एकदम थंडोगार बोल। आणि दोई जणार एकोपा, एकजूट अतरा महत्वेर रहनूर। आणि करताणीन असे मनक्या चलेगो तो दुःख मोठो, दुःख। धुळेरो पुतळा छ, धुळेम जाव। कुडीन छोडन आत्मा जाव, पश्चातापेम जावच। नाम ओरो भारी उर जावच। वा, वा। हो, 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 वा, वा। कुडीन छोडन आत्मा जाव, पंचतत्वे मिलन जावच। वा, वा। आणि ई आत्मा अमरधामेन जावच। हा। छ कोनी? हा। करताणीन कवी गोलक बालक भजन गावच। वा, वा। छ कोनी? हा। की बाबा, हाई जन्म पुन्हा छेनी। छेनी। करताणीन आजी कल्याण भिया चलेगो आणि दुःख मोठो, हा। ओनुरी भेनेन दुःख मोठो, हा। हमारी वो स्वर्गवासी कल्याण भियारे अर्धांगी पत्नीन, हा। कोनी का? हा। वीराणी आहारे, ए सुनो सुनो दिसा तारो आंगणिया। वीराणी आहारे, सुनो सुनो दिसा तारो आंगणिया। हो, हो, वीरणिया रे, सुनो सुनो दिस तार आंगणिया। हे आंगणेर माई तार पाऊल करायवाळे, तार मूर्ती करा दखायवाळ, वा, वा। तू करा बोलेवाळो आवश्यक छेनी। हा। करन भेन रोवच, वीरणिया रे, सुनो सुनो दिस तार आंगणिया। वा, वा। वीरणिया रे, टालो टालो दिस तार आंगणिया। हा। वीरणिया रे, सुनो सुनो दिस तारो आंगणिया। मोभी वीरणा रे। ए, पाटी बायनी वीरा, पाणी बायनी। ए, राता दन आखी माय निंद लागेनी। भुला दो रे, ठालो, ठालो। मोभी वीरणा रे। हो, 5 दन वेगे वीरा। हा। की बाबा, हा। की बाटी भायनी, पाणी भायनी, वा। तारे विना आखिया नींद लागेनी। वा। तू भुला रे तोन, हा। ठालो ठालो दिस तारो आंगणिया। आंगणिया। कि पत्ता टूटा डाल से ले गई पवन उड़ाए, आबू के पिछड़े कब मिले दूर पड़ा जाए, दूर पड़ा जाए। आज बेटी बेटा कंती बाप चलेगो, अर्धांगी पत्नी कंती मालक चलेगो, भेने कंती आज भाई चलेगो, वाह, वाह। नाते पोते कंती आज नाना चलेगो। हाँ। आणि हो तांडेवाळे गायती आज एक हीरा चलेगो, कोनी का? हाँ। करन के मावाचा, वाह। वीराणिया रे, ठालो, ठालो। मोभी वीरणा रे। ए, सण त्योहारेन तूज बलातो तो। भाई भेनेरो आपणो नातो जड़ो तो। एकी बोला रे, सुनो, सुनो। मोभी वीरणा रे। ए, मोभी वीरणा रे, ठालो, ठालो। मोभी वीरणा रे। आओ, कतरा भी ओर वंदन कर्या, कतराई नातो आपणे कर्या तो पुन्हा छेनी करताणीन मारे भजन रूपे माईती जे हमारे स्वर्गवासी कल्याण भिया छ ओर तीन सुपुत्र छ, हम भजन रूपे माईती आणि भजन यूट्यूब जारे छ। ये काहीतरी कळी चाय इतर लोकून बी छ कोनी। हा, ये पूर देश फरेवाळ छ। करताणीन की बाबा हम तिनी ये स्वर्गवासी कल्याण भियारे छिजारून काछा। की अबे थाणी वेगो ठीक छ, परंतु अब वो जे धर्मपत्नी कल्याण भिया रेगी छ, जे तमार याडी छ, ओर ऊपर ध्यान रखाड़जो। अब पुन्हा ओन त्रास मत दिये। हाईज आपणेन आजती ये भजन रूपेती सांभळे माय करताणीन भजन के मावच। राजू पवार भाऊ, येन वडीती ए मंडळीन 51 रुपया दे माव, दे बदल आभार। कोनी की? तिन्ही भाई सांभळो रे आकी वगाडो, लार वेगी याडी वोना जीव लगाडो। ए तिन्ही भाई सांभळो रे आकी वगाडो, लार वेगी याडी वोना जीव लगाडो। अरे तिन्ही भाई सांभळो रे आकी वगाडो, लार वेगी याडी वोना जीव लगाडो। तिन्ही भाई तम रे वात सांभळो, तिन्ही भाई तम आब आखी वगाडो, लार रेगी याडी वोन जीव लगाडो। कोनी का? जे तमार वासु धन प्रॉपर्टी, पिसा अधेला, सारी जमीन जुमला, ई जे छ, येर ऊपर ध्यान रखाडो। आणि एकुलता एक याडी तमने जन्म दिनी छ, काबाड कष्ट किदी छ, रात दन मेहनत किदी छ, ओन मत झुरावो, ओन मत त्रास दीजो करताणीन आखी खोलो, आखी। ए तिन्ही भाई सांभळो रे आखी वघारो। अरे तिन्ही भाई बांधतम। ए, हमारे याडी बापेरी जोडी रहा कोनी र गरज। ए बाप चलेगो सोरगेर आठवण आव आज। अरे कडू बोलताणी मत वोन रवाडो। अरे तिन्ही भाई वात तम आखी वघारो। हो, हो, याडी बापेर जोडी र कोनी र गरज। जना थाणी हुनूर जोडी र, हुनूर जोडाडो र, वना थाणी गरज कोनी पडी। छ कोनी? करताणीन याडी बापेर जोडी र कोनी र गरज। बाप चलेगो सोरगेन आठवण आव आज। ऊ सोरगेन चलेगो। छ कोनी? पण आब आठवण पले पले माय। वोनूर वात, वोनूर विचार, वोनूर बोलवचन, ई तमने न पले पले माय करताणीन कडू बोलताणी मत रवाडजो। हाई शब्द आपणे कंती न निकळ, याडीरे आत्मान ठेस लागे की जो आज ओनरो जो धर्मराज जेन कच, जेन पतिराज कच ऊ चलेगो, ओर शोभा चलेगो, ओन कडू बोलताणी मत रवाडजो, मत रवाडो। आणि जन मनख्या कंती मनख्या जावच, जन मनख्यारो महत्व कळच। कोनी का? ऊ महत्व आज तमार कंती चलेगो। अन आब तमने न लारेर सेवा ते छोड़न आते ती आंग सोईती वागणू आये, सोईती रेणू आये, सोईती हिंडणू आये। करन के मावच। तिन्ही भाई आज तम आखी वघारो। अरे तिन्ही भाई बांध तम आखी वघारो। ए, अरे याडी बाप काम किदे, कमाई किदे रोजा। अरे खेती बाड़ी, बंगला माड़ी, गाड़ी माई हिंडा रोजा। अरे जमीन जुमला पिसा अधेला जतन रखाडजो। अरे तिन्ही भाई आज तम आखी हो, हो, याडी बाप काम किदे, कमाई किदे रोज। खेती बाड़ी, बंगला माड़ी, गाड़ी म हिंडो रोज। वा, वा। याडी बापेर ई अपेक्षा रच, आशा रच, अंतःकरणे माईती रच की मार बेट बेटा मोठे बणी चाय, मार बेट बेटा साहेब बणी चाय, वा, वा। मार बेट बेटा खेतीवाडी ले चाय, पिसा अधेला बँक बॅलन्स चाय, गाडी म हिंडी चाय, वो तो हमारो माँ बाप लोकरो कळजो फुलच। छ कोनी? ही अपेक्षा रखाडताणीन की तमने नु केगो, वो हिसाबेती तम आते ती आंग जरा थोडासो वेगळो हिसाबेती रेणू आये। करन भजन तो रोज करते हिंडच लोक हो। परंतु काहीतरी शास्त्रेर विचार, पोथी पुराणेर विचार, छो शास्त्र 18 ओरमाई वाचताणीन काहीतरी भार काढी चाय, वो विचार, वो विचार। ए तिन्ही भाई हात किंवा घालो। ए तिन्ही भाई बंद किंवा घालो। ए बेटा, गोडी वात सांभळो, करजो मता रिसा। ए काय पियेन पीदो वोना याडील मता देसा। अरे सुख दुखे मा कामी आवजो, मता दुरावजो। ए तिन्ही भाई आप माया किंवा हो, बेटा, बोडी वात सांभळो, करजो मत रिस। वा। रिसेन पीलीजो। हा। एखादी वात जर कंती बाई कंती खराब, तमनेन बोले सरीक, जताय सरीक, शिकवण दे सरीक आये, हा। अन ऊ वात जर तमनेन भंजरी हणू, वा। तो वो पर रिस मत कर लीजो। कोनी का? हा। कहा कि खाये पियेन, ओढे पेरेन, याडीन देस। हा। ओन खायेन पियेन लागे, ओढे पेरेन लागे, तो ओन झुरावजो मत। वा, वा। करन के मावाचा, हा। तिन्ही भाई हात माया किंवा घालो। अरे भाई बात सांभळो रे, आगी वगालो। ए, अरे कवी गोरखनाथ सेना करावी नावानी। ए बोले बाले मा चूक वेगी, माफ कर दोनी। ए गुरुदेवा से रोन हाता जोडा दो। होय, भजन सांभळताणी हमारे भाई काळूसिंग मन्नू राठोड, हमारे स्वर्गवासी एक कल्याण भियारे भेनोई, येनो वडीती मंडळीन 51 रुपया दे मावच। का भगवान देखो, आपण काचा यार मार घणो आचो चाल रो तो। पण साधू संतेर विचार छ। कोनी का? हा। केनी हा झाड छ, केनी रवाड छ। ये ओ प्रभुरो सारी खेळ जार। केनी हा झाड छ, केनी रवाड छ। ओ भगवानेरो खेळ। केनी हा झाड छ, केनी हो, हो, हो। केनी आसाड छ, केनी रवाड छ। ओ भगवानेरो खेळ छ। केनी हा झाड छ, केनी रवाड छ। केनी हा झाड छ, केनी रवाड छ। ए, करता करविता रे हो भगवंता। ए ओरे हाते माई सारी सत्ता। केनी सवार छ, केनी हिंडाड छ। केनी हा झाड छ, केनी भगवान की लाठी आवाज देती नहीं। कोनी का? तम हम आपणे कंती एकमेकांती नजर चुका लियो। वा, वा। पण ओर कन से छ। हा। तम भुयारेम काई वाईट काम करो, उप देखच। देखच। करताणी ना, हा। आज मनक्या पिसा रच करन हासेनी। हा। आज मनक्या पिसा रच, धन दौलत प्रॉपर्टी रच करताणी सुख रेनी। हा, हा। कोनी का? करताणी वो भगवानेर खेळ छ। वा। केनी हसाड छ, केन रवाड छ, हा। वो भगवानेरो खेळ छ र। वा, वा। कोनी का? की बाबा, करता करविता वो भगवंता, ओरे हातेर माई सारी सत्ता, केनी बसारच न केनी हिंडाडच। वा, वा। कोनी का? हा। मरणेर पिसा रे दवन गच बेसी देनी। हा। मरणेर धन दौलत रे दवन निंदे माई सोय देनी। हा। ओर खेळ छ। तम आपण काई शाणपणो करेवाळा छ ओर डाग। ओर ऊपर भाव रखाडो। प्रेमा विश्वास रखाडो, केरी वाईट मत करो, केरी वाईट मत चिंतो। कोनी का? केरी आचे भले, आचे भले घरे माई लुडो मत घालो। कोनी का? करन सेन विनंती छ। यूट्यूब माध्यम माईती हिसाबेती जर वागे तो प्रभु परमात्मा तमने सोयती रखाडे। करताणीन ओरे हातेर माई केन आसाडेर अन केन रवाडेर। केन? रवाडेर। गेनी हाजाड छ, गेनी रवाड छ। गेनी हाजाड छ, गेनी रवाड छ। ए, अरे ही धन दौलत काय वजी माया। काई छेनी दरोजारी धन छ पराया। केनी सवार छ, केनी जगाड छ। अरे, अरे, हिरा। हो, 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 ई धन दौलत काया वजी माया, काई छेनी आपणो धन पराया। वा, वा। कोनी का? कि बाबा, हाई धन आपणो छेनी। छेनी। कोनी का? करताणीन येरे ऊपर आपण ज्यादा बडापणो करेर काम छेनी। करन आज केन सवार छ, कुण जगाड छ? कुण जगातो होणो? बरोबर। कुण सवारतो होणो? कुण कामेन लगातो होणो? कुण भजन लगातो होणो? कोनी का? मी नाही बोलत, भगवंत वाचा त्याची। वा, वा, वा। कोनी का? कर्ता करविता वेगळा धनी। वा, वा। आपण ये वातेन मान लेयच्या। आपण का हमार सारी गाडा मस्त चालतो तो कुकाई वाते। छ कोनी? पण ओरे हातेर खेळ छ, तमार कंती जर हुका चूक वेगी, कोनी का? तो बरोबर वो पनिशमेंट दच, शिक्षा दच, पण तू समजन लेसनी। समजन? लेसन। गेनी आजाड छ, गेनी रवाड छ। गेनी आजाड छ, गेनी। ए, अरे रात दन काम कीधो बारी बराबर। अरे ओरे वासु आछे भला काम करू कर। केन सवार छ, केन जगाड छ। केनी हजार छ, केनी रवाड छ। ये संसारे करता हमार कल्याण भिया अन हमार बाई काई न कष्ट कीदे होणो। छोटे से घरेम रे, आज महल बना नाखे आणि बालबच्चान श्रीमंत कर नाखे। छ कोनी? आज ये बालबच्चार भाग्य उजळगो, पण बेटा बेटा ओन ईज नम्र विनंती छ। ऊ जरी आज स्वर्गेन छ, पण म ओन मारफते तमने नम्र विनंती करू छु की आज ती येर बादेर माई नक्कीच आपणे माई परिवर्तन वे चाय, बदल वे चाय। बाप एक मजला बणायो, बाप दी मजला बणायो, तमार कर्तव्य छे की तम सेवेन ओर ऊंचे बणाओ, ओर ऊंचा बणाओ। मा बाप वय जरी वेगी, उमर जरी वेगी, तो ओन सतत चिंता सताव छ की बाबा, म कमायो प्रॉपर्टी, म कमायो धन दौलत, म कमायो पिसा देला हाई जागे पर रखाडी चाय, अन भजन काई चाय, भजन काई चाय। आणि नानक्या मोठी ती, काका ती, दादा ती, मामा ती, फुफा ती, नाते ती बोली चाय, आछो वागी चाय। आणि माता बेने काकी दादी येनुन मी नम्र विनंती छ, तम सुद्धा ये संसारे माई तमारो सेती मोटो भाग छ। मालक कतराई कमान लायन तम हिसाबे ती जर नाही रखाडे घरे माई, तो घरेर धुळधाणी, घरेर धुळधाणी। आणि घरेर माई लक्ष्मी पार्वती छ, सरस्वती छ, सामकी माता छ, याडी तुळजापुरेर आई सरीक छ। तमनेन बी नम्र विनंती छ की हाय कल्याण भिया जर तमनेन दी मजला बांधगो होणो, तो जरूर तम ओर ऊपर मजला काढी चाय, हाय तम वचन लेलो, वचन लेलो। केनी हजारा छ, केनी रवाना छ। केनी हजारा छ, केनी। ए, अरे दी दनेरो आणो जाणो, सोई साई ती रेणो। सुख शांती समाधान मले प्रखाणो। बोलतो हुए मार कार्यक्रमेन म विराम दूचु, कारण महाराज दूरेती आयो छ, एनुरच कार्यक्रम वेवाळो छ, कारण म मार कार्यक्रमेन विराम दूचु। हाक मारो रे देनादा। गोपाल कृष्ण भगवान, जगद्गुरु संत सेवालाल भगवान।